बोल शंकर भगवान की जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। सात स्वर्ग अपवर्ग सुख, धरई दुलार अंग, अउ पूरन ताहि सकल मिली जो सुख लव सत्संग। सत्संग के महिमा के बखान करने वाली निशाचर राज परदेश में रहने वाला विदेशी महिला लंकिनी, है ना, सत्संग के महत्व का दी। आश्चर्य नहीं लगथे गा? विदेश में घला सत्संग के महिमा जानकार रहिस होही महाराज? नहीं भैया, विदेश के मन ला कहाँ जानही गा? ये तो भारत के परंपरा हे, ये भारत के संत में वो ताकत हे कि विदेशी संस्कृति ला घला अपन संस्कृति में परिवर्तन कर दे। भारत के एक संत के संसर्ग में जब विदेशी आक्रांत मन आथे, विदेशी कोई महिला आए चाहे कोई पुरुष आए, कोई भी यदि भारत के संत के संग में आ जाए, तो ओकर सत्संग के प्रभाव इतना रहिथे कि वो अपन प्रवृत्ति ला बदल दे। है ना? यानी संत के महत्व देखो, अब ये कीजिएगा, जीवन में जब संत आथे ना, तो संस्कृति बदल जाथे, अउ बसंत आथे तो प्रकृति बदल जाथे। ठीक? बसंत के आए से प्रकृति में एक नयापन आथे, संत के आए से जीवन में संस्कृति सुधर जाथे। ठीक? अब ये भारत के संत हे, आज विदेश में हमर भारतीय सभ्यता हर, हमर भारत के भक्ति हर, हमर भारत के शांति हर, हमर भारत के बहू हर, हमर भारत के बेटी बंदिनी हे, ये बंदिनी ला छुड़ाए बर, ओकर पता लगाए बर एक वैराग्यवान संत ला भेजे। हनुमान जी महाराज कोन हे? विनय पत्रिका में तुलसीदास जी महाराज प्रबल प्रभंजन दारुण प्रबल वैराग्य के प्रतीक हनुमान जी। अउ लंका का हे? तो क्योंकि लंका प्रवृत्ति के नगरी हे। अउ हनुमान जी महाराज कोन हे? क्योंकि हनुमान जी महाराज निवृत्ति मार्ग के आचार्य। एक संत के परीक्षा कब होथे? एक वैराग्यवान व्यक्ति के परीक्षा कब होथे, आप मन जानथो? एक वैराग्यवान व्यक्ति के, एक संत के परीक्षा ना तो अइसने समाज में होथे, बाहर में होथे, विपरीत परिस्थिति में होथे। परिस्थिति यदि सही सही हे, चोवा चंदन लगा के, कंठी माला पहिर के, पागा बांध के, चंदन बंदन धोती कुर्ता पहिर के संत कोनो बन गे, है ना? अब गोस्वामी तुलसीदास जी महाराज इसी साधु संत मन के, इतने जगत वाले मन के, सन्यासी मन के खिलाफ है, लेकिन मुड़ मुड़ाए भये सन्यासी, नारी मुए गृह संपत्ति नासी। मुड़ मुड़ाए भये सन्यासी। पत्नी मर के कमात से पत्नी जिंदा रही तब तक ले ये कामचोर ला बइठारे बइठारे खवाए पाले पोसे। अब पत्नी घला मर गई, काज कैसे करे? देखा लिखा कर पूरी मुड़ा दी चंडाल हा, तो वो चंदन लगा ली तो वो संत बन के निकल के बैठ गए। हैं? उसने संत वही संत के, वैराग्यवान व्यक्ति के तो परीक्षा उसने विपरीत परिस्थिति में। अतेक सुंदर सुंदर स्त्री, अतेक लोभ, अतेक प्रलोभन हे लंका में, एकर सेती हनुमान जी महाराज के संतत्व के वैराग्य के कसौटी में खरे उतरे बर, ओकर परीक्षा ले बर, परखे बर जान के हनुमान जी महाराज इतना सही है। ये वास्तविक में कनक कुंदराकार शरीर हनुमान जी महाराज सोना के समान शरीर वाले। कनक माने सोना, सोना के समान शरीर वाले, एकर सोना के समान सिर्फ शरीर भर में हो जाए, अतकी भर में हो जाए, देखा कि चरित्र आचरण भी सोना के समान। अउ सोना ला जानते हो, सोना के ला रखना है, कसौटी में उतारना है, कतेक खरा ये सोना हे ना, तो ओला आगी में तपाए लगथे। जतका ज्यादा आगी में तपथे सोना, वतके ओखर निखार के अउ 24 कैरेट के शुद्ध सोना होथे। तो हनुमान जी महाराज के शरीर ही सिर्फ सोना के नहीं, बल्कि चरित्र आचरण भी सोना के। हनुमान जी महाराज, रावण जब अभी तक तो यही समझत रहिस हे कि हम ही मन हा ज्यादा अकल वाले नहीं, भारत के मन का जाने, अंग्रेज मन के घलो कुछ सुन रहा है, ये मतलब का, हमन ला काला आदमी कहे, ब्लैक मैन। हमर मन ला, भारतीय मन ला, हमर मन के रंग करिया रहिथे, हमर गाय खावे के बीच करिया, तइसने मतलब भारतीय मन के रंग कलर हे। हमन भले गोरा हवन ते एक अलग बात हे, लेकिन हमर मूल कलर भारतीय मन के काला ही हे। का महात्मा गांधी जब विदेश गिन ना बैरिस्टर बने बर, आदरणीय वकील साहब जी यहाँ बैठे हैं, वकालत के पढ़ाई करे बर, तो ओला सब काला कूली कहे अंग्रेज में। तो इसलिए रावण घला अपन आप ला होशियार समझे, हमर अकल वाला कोई नहीं है, या साफ समुद्र में पार करके लाने हम, कहाँ एला निगल सकती, कहाँ एला छुड़ा सकती। बड़ भोला, अति आत्मविश्वास से भरे हुए व्यक्ति के नाम, लेकिन वो ये नहीं जानत रहिसे कि विदेशी अस, अब हमन हा भारत के रहने वाला, है ना? अउ जे मन हा अपन आप ला ज्यादा जानथे ना, वो मन सही में कुछ नहीं जानते। एक कवि बड़ा सुंदर बात की, कुछ लोग जो ज्यादा जानते हैं, इंसान को कम पहचानते हैं। कुछ लोग जो ज्यादा जानते हैं, इंसान को कम पहचानते हैं। लेकिन हम भारतीय हैं, हम पूरब हैं, पूरब वाले हर जान की कीमत जानते हैं। जैसे हम पूरब हैं, पूरब वाले हर जान की कीमत जानते हैं। मिलजुल के रहो और प्रीत करो, है ना? मिलजुल के रहो और प्रीत करो, एक चीज यही जो होती है। हम उस देश के वासी हैं, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है, होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है। हम उस देश के वासी हैं, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है, जिस देश में गंगा बहती है। भारत के संत, भारत के महंत, भारत के बेंदरा के मुकाबला विदेशी मन नइ कर सके। हम अपन ताकत ला पहिचानन, अपन आप ला पहिचानन कि हमर से बड़े ताकत वाले कोई है नहीं। एक मुक्का जब हनुमान जी महाराज के परिस, लंकिनी चित्त होके बहिनी हो, अउ नाक डहन ले, मुंह डहन ले रकत खून निकलन लगिस, अउ रक्त खून निकलिस त हाथ जोड़ के खड़े होगे, मैं वतकी दार में चोट लगो जावत रहे हूँ, कोनो एक झापड़ मारही, अउ के बने कर ददा मोला एक झापड़ मार दी, हाथ जोड़ के खड़े होही, ये बने बात आय का? कइसे तुलसीदास जी महाराज हमन बर इसने लिख दिस होही, है ना? तुलसीदास जी लिखे त काट के सत्य लिखे हे, वो कोनो करा एक शब्द गलत नहीं लिखे हे, समझे के आवश्यकता है। अभी तक के लंका के पानी पियत रहिसे लंकिनी ह, लंका के अनाज खात रहिसे लंकिनी ह, एकर सेती ओकर खून में लंका निशाचरी वृत्ति भरे रहिसे, ओला सोचे समझे के ताकत नहीं रहिसे, सही कोन हे, गलत कोन हे, एकर परखना, परखे के ओला ताकत नहीं रहिसे, ओकर पास सोच समझ के शक्ति नहीं रहिसे। एकर सेती हनुमान जी महाराज ला चोर कह दिस, अउ रावण ला सजोर कह दिस। लेकिन आज भारत के एक संत के जब मुक्का पड़िस लंकिनी के मुड़ी में, अउ मुक्का पड़िस, तो वो जेन खराब रक्त रहिसे, वो रक्त बहिरी निकल गे, अउ खराब रक्त बाहर में निकलिस, तहाँ लंकिनी विरक्त हो गे। अब ना ओला रावण से मतलब हे, ना लंका से मतलब हे, ना कोई से मतलब हे, तब वो हाथ जोड़, ये संत के प्रताप हे, ये मुक्का मार सत्संग के जाए। सत्संग काला कथे? जिहाँ वाणी के माध्यम से बोलथे, राम कथा, कृष्ण कथा, कहीं के सुनबे ते सत्संग कथे। ये कइसना सत्संग हे, जेन हम मुक्का पड़िस तब लंकिनी के परिवर्तन हो गे? यही असली सत्संग हे। अउ यहू मुक्का मार सत्संग में चलत हे। मैं बोलत हँव ना, ते बात ह कतरा झन मन ला, कतको झन मन ला एकदम बेकार लगत होही। ओ, रट रट कहा खराब रहता, पहली वाले आदमी के कल ले, एक चक्कर में बीते बने, बोल नहीं, नहीं, चलत तो है, लेकिन 14 मिनट। सत्संग की सत्संग में आदमी के वो कमजोर नब्ज में प्रहार होथे, वो गलत चीज में। अभी जैसे दारू पीने वाले भी कोई नहीं है पाँव पर, लेकिन मान लो कोनो जन बैठे होही, अब हम प्रसंग के माध्यम से कहिबो शराब पीना नहीं चाहिए कहिके, तो वो बड़ा तेल देवत है, इसलिए बोला अच्छा नहीं लगता। यही तो मुक्का है, यही तो मुक्का है, है ना? अब इसमें यदि संभल गे, ये ह लंकिनी जैसे महान हो जाही, अब नहीं समझिस ते ह रावण सरी चल, तुम्हारी आखिरी, अउ का दूसरा सवाल। लंकिनी हाथ जोड़ के खड़े होइस, अउ कहे कि तात मोर अति पुण्य बहुता, अउ देखेउँ नयन राम तन दूता। मोर बहुत पुण्य हे, ये का पुण्य कर डरे रहिस लंकिनी, कभू विचार करे, ये का पुण्य कर डरे रहिस लंका में रहे रहे, एक पुण्य कर रहिस। अब पुण्य जीवन में ऐसे हे, जीवन में ऐसे हे, पुण्य ऐसे चीज होथे जीवन में कि वो कभी ना कभी आप ला संसार में प्रकट कर दे। अक्सर ये देखे बर मिलथे, ये रामायण होथे, भागवत होथे ना, अब पाम्पलेट छपत हे, ठीक, तब वो पाम्पलेट छपही, छपा गई, जब काय करी, पाम्पलेट छपइया मन का प्रिंट मिस्टेक हो जाथे, तब ओकर मारे नाम भुला जाथे, जब भुला गे नाम ह। वाह, रामायण कराथस, हमर नाम नहीं लिखा हे पाम्पलेट में, के रुपया दे रहे भाई? 5 रुपया नहीं दे रहे तो घर में लान के बोला नहीं सकस, ये उद्घोषक ला झन बलाबे, बहुत साल हम पैसा देते हैं, नहीं बोले, 2 रुपया दी, 5 रुपया दी, 10 रुपया दी, वहाँ पर चिल्लाए, ये बड़ी बात, ये पुण्य हे। पुण्य छपाए के नो हे, पुण्य ला छिपाए। पुण्य ला जतका ज्यादा छिपाबे, वतका ज्यादा वो प्रकाशित होथे, है ना? पुण्य ला छपाबे, भाई ये नाम लेवत हे, दिन में दू घांव संचालक का नाम लेथे, फलानी बाई, फलाना राम, यहाँ पैसा, वहाँ पैसा, वहाँ पैसा। अरे सुने सुने के पूछा, राम कथा मन का भैया मन, आई चल चिंता नहीं, क्या राम कथा गीत क्या, राम सीता कौन है भैया, तीन दिन ले रामायण सुने हम, मार्केट वाला के मंच के, वाह, बोले, मिल जान दो, बोले, भाई बहन की दाल। तो पुण्य ला छपाई नहीं जाए। लंकिनी के जेन पुण्य रहिस ना, वो पुण्य के बहुत कम चर्चा होइस। आप याद होही, बाल कांड चलाओ, रावण, कुंभकर्ण अउ विभीषण हा तीनों झन हा ब्रह्मा जी के तपस्या करे बर गिस, उकर पाछू पाछू यहू चल। तपस्या करिन, तपस्या में ब्रह्मा जी तीनों झन ला वरदान दिस, अउ वरदान जाए जान, अइसे जइसे लगता था कि सरको लगा दी ब्रह्मा जी। ये कोन अस डोली कथे, मैं लंकिनी हरों महाराज, त ते काबर आगे बेटी, नहीं करे मन संग महूं आगे महाराज के पाछू पाछू, त ते काय करे, एकरे मन से आपके पूजा पाठ करत रहे महाराज, आपके ध्यान करत रहे। त ये मन ला पूजा पाठ करी में, ध्यान करी में, तपस्या करी में, त ये मन ला अपना वरदान दे डरे, अब तहूं मन गोड़ धर ले, त पांव पर लात नहीं मारे के नोनी, तहूं कहीं कुछ मांग ले, है ना? तहूं कुछ कहीं मांग ले, तहूं दे दूं कुछ कहते। हम बोला, कुछ नहीं चाहिए महाराज, बस अब तू बता दे, ये निशाचर रावण हा, अतेक बड़े बड़े वरदान मांगिस, कतको सब झन मरो कहिके, मोला पता चल जाना चाहिए कि निशाचर वंश के नाश कब होही, कते दिन होही, ते मोला जानवा दे महाराज। वाह, बिल्कुल भी। त्रेता युग में जब राम के अवतार होही अउ सीता के हरण करके रावण ले आही, ओला पता लगा के जब बेंदरा आही, अब वो बेंदरा हा एक मुक्का तोला मारही अउ ओकर मुक्का परही अउ ते पट ले धरती में गिर जाबे, ते दिन ते जान डारबे काला कि अब निशाचर मन के, रावण मन के नाश होने वाला हे। ये प्रसाद ही से ब्रह्मा जी अलग नहीं। अउ ओकरे सेती कहा कि तात मोर अति पुण्य बहुता। वो एक दिन पुण्य करे रहे, मैं आपके भजन पूजन कर रहा हूँ। अउ वही पुण्य प्रताप से आज हनुमान जी से संत के दर्शन हुए। जीवन में पुण्य करे। अइसन आयोजन होय ना, अइसन आयोजन होय, 500 रुपये देने वाला 5000, आपके भंडार 5 लाख पर ही, मैं नहीं कहा था, ये भगवान, अब ये सब संत मन कहा थे, गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा, गरीबों की सुनो। ये आयोजन बड़ गरीबी आयोजन, बड़ का करूं महाराज, एक एक रुपये थोड़े हैं, शादी बड़ा आयोजन होते जाते। धार्मिक काम जब भी होय, दुर्गा मढ़ाना हे, गणेश मढ़ाना हे, रामायण कराना हे, भागवत कराना हे, कोनो मंदिर बनाना हे, एमे अपन हस्ती से बढ़ के दान करथे। काबर कि तेरा तुझको सौंपता क्या लागे, तन मन धन सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। ये भाव के संग ओम जय जगदीश हरे। अब हनुमान जी महाराज के सुंदर गोठ बात चलत हे। एक ठन भजन हनुमान जी महाराज के नाम से समर्पित करन, पश्चात कथा प्रसंग में पुनः चर्चा। बोलिए हनुमंत लाल महाराज की, बोलिए बजरंग बली की। बोल हनुमान जी महाराज की जय हो। बजरंगी बली ने झूम के, बजरंगी बली ने झूम के जलवा दिखा दिया। सोने से जड़ी लंका को पल भर में जला दिया। बोल बजरंग बली महाराज की जय हो। की जय हो। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग। तुलन ताहि सकल जो सुख लौ सतसंग। मानस प्रेमी संत श्रोता समाज, आवव, आप सब ला मैं फेर सकेल के ये प्रसंग के अब उपसंहार हम मोड़े के कोशिश करत हन, है ना? लंकिनी हाथ जोड़ करके हनुमान जी महाराज के सामने खड़े हे, मूर्छा होके गिरिन, रक्त निकलिस, विरक्त हो गे, खराब खून निकलिस ना, जब शुद्ध खून चढ़िस तो शुद्धता आ गे। हनुमान जी महाराज के संसर्ग में आके हनुमान जी महाराज से पवित्र शुद्ध विचार हो गे। आदमी के विचार शुद्ध होना चाहिए, अउ विचार शुद्ध होय, एकर लिए जरूरी हे हमर खून शुद्ध हो, है ना? अउ खून शुद्ध हो, एकर लिए जरूरी हे का हमर खान पान, आहार विहार शुद्ध हो। यदि आहार विहार शुद्ध नहीं हे, आहार विहार शुद्ध नहीं हे, भोजन शुद्ध नहीं हे, तो शरीर कइसे शुद्ध होही, रक्त कइसे शुद्ध होही? एकर सेती आहार विहार के ऊपर ध्यान दो। आज से मैं हाथ जोड़ के निवेदन करों, व्यास मंच से अतेक सुंदर अनुष्ठान यज्ञ आपके गांव में साल के होथे, शाकाहार ला अपनाओ, मांसाहार ला छोड़ो। है ना? वो टीवी में देखत हंव, संडे हो या मंडे, रोज खा वनडे, बंद करे वो। ठीक, बिल्कुल नहीं खाना। साग भाजी खाओ, साग भाजी खाओ, हनुमान जी महाराज के हृष्ट पुष्ट तंदुरुस्त। पहिली के सियान मन का के जानथो, हमर मन के पूर्वज, हमर मन के पुरखा कोन रहिसे, बेंदरा रहिसे, अइसे कहा। मैं तो सुन के हंसी घला लागथे, बिल्कुल सुन के हंसी लागथे। कइसे? एक संत कहिस कि मानव बानर का विकास है, है ना? तो बाद में ओकर जवाब हे कि मानव बानर का विकास नहीं, बल्कि वानर का उपहास है। काबर? क्योंकि वानर आज भी शाकाहार है और मानव मांसाहार है। बानर हा, बेंदरा हा अपन खान पान ला नहीं बदले। अब हमन ओकरे लइका कहाथन, मत पुरखा कहाथन, अपन खान पान ला बदल दे। खान पान ना बदले, शाकाहार को अपनाओ, मांसाहार बिल्कुल छोड़ो, त्यागो। हनुमान जी महाराज के सामने विरक्त हुई लंकिनी खड़ी है। और लंकिनी हाथ जोड़ करके कहा कि तात स्वर्ग अपवर्ग सुख। मोला सुनता देगा रामचरित मानस में दू झन पात्र हे, जेमन हा दूनों झन ला बैरागी कहे, अउ दूनों झन के हाथ से नारी मन विरूपित हुई। एक झन कहा, अभी अभी पंचवटी में शूर्पणखा नाम के नारी आए रहिसे, है ना? शूर्पणखा आइस, बड़ा सुंदर रूप बना करके, रूप बना करके आइस, अउ भगवान राम को जाके का कहाथे, रब ने बनाया मुझे तेरे लिए, तुझे मेरे लिए। शूर्पणखा कहाथे, तोसम पुरुष ना मोसम नारी, और यह संजोग विधि रचा बिचारी। We are made for each other, हम बने, तुम बने एक दूजे के लिए। शूर्पणखा ये भगवान राम बिचारिस कि अरे, अपने मुंह ले अपने सुंदर बन के अपने तारीफ करे, ये हमर भारत के नारी, ये हमर भारत के बेटी, ये हमर भारत के संस्कृति नो हे, ये विदेशी संस्कृति हे। लक्ष्मण ला इशारा करिस, लक्ष्मण तुरंत इशारा ला समझ गे अउ ओकर नाक अउ कान ला काट। अउ जब शूर्पणखा के नाक कान कटिस, तो शूर्पणखा लहू बोहात भागिस लंका डहर। एक वैराग्य हनुमान जी महाराज, लक्ष्मण जी महाराज, लक्ष्मण ला किहिन कि सानुज सिय समेत प्रभु राजत परन कुटीर, भक्ति ज्ञान वैराग्य जनु सोहत धरे शरीर। भगवान राम ज्ञान, मैया जानकी भक्ति अउ लक्ष्मण जी महाराज वैराग्य। लक्ष्मण जी वैराग्य शूर्पणखा के नाक कान काटे। अउ आज हनुमान जी महाराज के द्वारा, है ना, लंकिनी हर रक्त बहे करके विरक्त हो करके खड़े। गलती तो वही की। देखो, शूर्पणखा के जब नाक कान काटिस ना, तो शूर्पणखा के घला नाक कान बोहिस। जब नाक कान बोहिस, तो नाक कान के खून ल बोहिस, तो वो शूर्पणखा भगवान राम के पाँव पकड़ ले। गलती हो गई प्रभु, क्षमा कर दीजिए। ठीक, कहाँ भाग गई? अपन भाई डहन अउ मोह डहन भागे, संसार डहन भागे। सामने में भगवान खड़े हे, लेकिन सूर्पनखा भागथे कहाँ? लंका के तरफ भागथे, मोह के नगरी के तरफ भागथे, संसार के तरफ भागथे। अउ लंकिनी, दोनों में अंतर हे। लंकिनी के जब सिर में मुक्का पड़िस अउ लंकिनी विरक्त होके खड़े होइस ना, तो लंकिनी ह लंका डहन नइ भागिस, बल्कि भगवान डहन। हनुमान जी महाराज ला कहिस, "देखेउ नयन राम कर दूता, मोर आँखी धन्य होगे।" आखिर का कहे गे? तो ज्ञान विराग नयन उरगारी, ज्ञान वैराग्य, है ना? ज्ञान की दृष्टि हो, वैराग्य की दृष्टि हो आँखी से। अब ज्ञान वैराग्य से मोला भगवान राम के दूत के दर्शन आज होइस। धन्य हे, धन्य हे, धन्य हे। हे तात, तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरहि तुला एक अंग, अउ तूल न ताहि सकल मिली जो सुख लव। आज तक से कि जइसन जइसन संगति करबे ना, वइसन वइसन आदमी के प्रकृति घला होथे। स्वाति नक्षत्र के बूंद एक एक ठन, लेकिन तीन ठन अलग अलग जगह में पड़थे, अउ तीन अलग अलग जगह में पड़े से तीन ठन ओकर नाम होथे। एक कवि बड़ सुंदर बात किहिस कि कदली सीप भुजंग मुख, स्वाति तीन गुण एक, अउ जैसी संगति बैठिए तैसी फल दीन। एक ठन स्वाति नक्षत्र तीन जगह गिरथे। पहली हाथी के सिर में जब स्वाति नक्षत्र के बूंद गिरथे, अउ गिरे के बाद ओकर से जेन चीज बनथे, ओला गजमुक्ता कहे गिस, है ना? स्वाति नक्षत्र के बूंद केला के पत्ता में गिरथे, ओकरे से कपूर बनथे। अउ स्वाति नक्षत्र के बूंद जब सांप के फण में गिरथे, तो वही जहर बनथे। तीन जगह संगति होथे स्वाति नक्षत्र के बूंद, अउ तीनों जगह अलग-अलग ओकर रूप बदल जाथे। एकर सेती हम जब सत्संग करन, तो ध्यान रहे कि अच्छा लोग के सत्संग करन। काबर कि सत्संग से बढ़ करके और कोई चीज नहीं है। सत्संग से बढ़ के कोनो चीज हो सकती है? नहीं है। मज्जन फल देखेउ तत्काला, काक होई बकहु मराला। निरंतर सत्संग करे से करिया कौआ घला कोयली के समान मीठ मीठ बोलन लगथे। सठ सुधरही सत संगति पाई, अउ पारस परस कुधात सुहाई। सठ संगत, सठ घला सुधर जथे संगति पाके, जइसे पारस पत्थर के संग में लोहा घला सोना बन जाथे। अइसना सत्संग के महिमा ला गाते हुए लंकिनी के देख, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग। तूल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। दू ठन के नाम लिस, है ना? स्वर्ग अउ अपवर्ग। ठीक है, स्वर्ग का हे अउ अपवर्ग का हे, एला जाने के प्रयास करबो, लेकिन ओकर प्यारा सा एक ठन भगवान बांके बिहारी के चरण में भजन। चलो, मैं संकेत, समय के संग जुड़ना भी जरूरी है, तो मैं इसको संहार करूं। स्वर्ग के सुख ला एक डहार रख दे, अपवर्ग यानी मोक्ष के सुख ला एक डहार रख दे, अउ दोनों एक तराजू के एक पलड़ा में सत्संग के सुख ला रख दे, सत्संग के सुख ला रख दे, तो किहिस कि सत्संग के सुख हर ज्यादा होही। स्वर्ग के सुख तो सबले बड़े सुख हे, आदमी स्वर्ग में चल दिस, स्वर्ग में चल दिस, भारी सुख हे स्वर्ग में। नहीं भैया, स्वर्ग के सुख ना कुछ समय तक हे, जब तक तैं अच्छा काम करे हस, तब तक स्वर्ग के सुख ला भोगबे, अउ अच्छा काम करके खतम होइस, तहां फेर भले देवता मन ढकेल के जा। स्वर्गे स्वल्प अंत दुखदाई, है ना? स्वर्ग के सुख कुछ समय के लिए, लेकिन सत्संग के जो सुख है ना, वो जिंदगी भर के लिए। मरे के बाद भी, जीवन के बाद भी, और जीवन के रहते हुए, ये अइसन LIC हे, ये अइसन LIC हे, जेकर मैच्योरिटी जब होही, जब बीमा के पैसा मिलही ना, तो हमर लोग लइका ल नहीं मिले। अउ दूसरा बीमा कराए रहे, तेकर पैसा हमन ला मिलथे का? हम बीमा कराए हन, मर गए, तो चंडाल जब पूरा हवे, तो मंझो की पैसा ला, मतलब थोड़ी मिलही। अभी पानी मांगथों ते नहीं दे। का काम के करबो पैसा? तेकर ले इतना बीमा कराओ, ते मुही नहीं मिले। लोग लइका लेके जाता। ये मतलब, ये ही बीमा है ना? ये राम कथा के बीमा है, ये सत्संग के बीमा है, बहिनी हो। जेन अपन लिए होथे, दूसरा के लिए होय, ये बीमा के फल हमला स्वयं ला मिलही। अउ जेन फल हम स्वयं ला दे दे, त क्यों ना हम सत्संग करन, क्यों ना हम राम कथा श्रवण पान करन। मैं सादर सादर प्रणाम करों सम्माननीय हमर ये राम कथा के आयोजक सर जी ला, जिकर एकदम पावन पुनीत अउ मया भरे नेवता ला पा करके आप जैसे संत स्वरूप श्रोता समाज के दर्शन करें। एक बार जोरदार ताली हो जाए साउंड सिस्टम वाले भैया के लिए। एक नंबर माइक व्यवस्था हे। आज के ये मंच के सबसे बड़े विशेषता मैं साउंड सिस्टम वाले भैया ल देना चाहता हूँ। साउंड सिस्टम जतका अच्छा रथे ना, ओतका अच्छा गाय बजाय होथे। मैं हर बाद में फोन करके भड़कहूँ अनूप भैया ला, ते लाइट में खबर दिला देथे। ईमान से कहा तो 5 बजे, 6 बजे तक हम आपके मंच में उठे नहीं बात। मन नहीं होते, इतना सुंदर व्यवस्था है, इतना सुंदर माइक है, लेकिन समय के अपन मर्यादा है। और सर जी ला धन्यवाद, आप सबके पौरी में मोर सादर प्रणाम है। अइसने आयोजन आपके गाँव में हर साल होत रहे, हर साल रामायण कराओ। जिंदगी में सब ला छोड़ दे भैया, सब ला छोड़ दे, कोई बात नहीं, जान दे मरन दे, हटा। जेन रामायण ला धर के रखे ना, वो सब कुछ रखा। आओ, समय के संग जुड़ो, एक अंतिम भजन आप सबके बीच पश्चात।